संगवारी हो, देश भर म अउ हमर खासकर छत्तीसगढ़ म दिवाली तिहार के अनोखा छटा देखे ल मिलथे। हमर छत्तीसगढ़ म जो अनोखा हे, वो हर आय धान। धान से जुड़े हर चीज हर अलग संस्कृति, सभ्यता ला हमर जो छत्तीसगढ़ ह दर्शाथे। कइसे आप मन हमर छत्तीसगढ़ ले अलावा अउ कहीं करा शायद ये चीज बनत देखे हो धन नहीं, मोला तो नहीं पता है, लेकिन मैं बताना ही चाहत हूँ कि जैसे ही फसल पक के तैयार होथे, ओकर बाद बा जो चिरई चुरगुन मन बा अलग से चिरई चुनगी के व्यवस्था किए जाथे, जेला आजकल अब खरीदे जाथे। पहली घरों घर बने अउ अपन द्वार म खासकर मैना, गौरैया अउ गुड़रिया मन बा जो चिरई रहे, ते मन बर ए धान के बाली से बने हुए झूमर ल लटकाए जाए, ताकि ओमन आके एला खावय अउ अपन पेट भरय। त आप मन समझ सकत हो संगवारी, कैसे छत्तीसगढ़ के हर परंपरा प्रकृति से जुड़े हुए अउ प्रकृति प्रेम ल दर्शाथे। चिरई तको मन बर सोचे के हमन के व्यवस्था संस्कृति ह करथे, अउ ओहर गाहे बगाहे दिखथे भी। ऐसे नहीं कि अब आधुनिक समय में ये संस्कृति विलुप्त होथे, भले चिरई मन कम हो गए, लेकिन ओकर जो ख्याल रखइया इंसान है, ओमन थोड़ा से अपन वक्त जरूर देथे, पैसा खर्च करथे, अउ आजकल बने बनाए मिलथे बाजार म, एला खरीद के फिर अपन घर दुआर ला सजाथे। मात्र चाइनीज बिजली अउ झूमर से नहीं, बल्कि धान के बाली से बने सुंदर सुंदर झूमर मन ला, जेला चिरई चुनगी कथे, तेकर से सजाथे। त बाबा, कत्ता साल से इहाँ दुकान लगात हव? कत्ता साल से इहाँ दुकान लगात हव? 2 साल होवत हे दुकान लगावत मोला। वैसे के तो हर 10-15 साल के वो आदमी मन आवत हे। अब मोला 2 साल होवत हे लगाए। अच्छा, तो 2 साल हो गए इहाँ लगात। हाँ। पिछले साल के इतना रहिस हे, बढ़िया कमाई में? हाँ, चलत जो भी अच्छा चलत हे, जैसे अब ये धप धप चलत हे, पानी बादर के नाव लेके, अउ ज्यादा फसल नहीं है, धान ला महंगी में लेवत हन, ये दे, अउ ये बनावत हन, ये दे झालर। तो धान ला खरीदथो तुमन? हाँ। कहाँ ला खरीदथो? अउ 400 बोझा, 300 बोझा खरीदथन एला, खरीद के किसान करा ले, अउ लान के ये दे बनावत हन। अउ ये अब झाड़ू मन ला ये दे बनावत हन। अउ मिल त आप मन कहाँ के आ? मंदिर छतौना के मैं हाँ। अच्छा, मंदिर छतौना। हाँ, छतौना के। हर साल आथव त? हाँ, हर साल आथन। सबसे सस्ता झूमर कत्ता है और सबसे महंगा कत्ता है? एकर 150 वाला है, 200 वाला है, 40 रुपये जोड़ी है ये दे। ऐसे चलत है अभी। अउ कतक टाइम लगथे बनाए म? अब ये देख ना, ये टाइम में 10, 15, 20 मिनट लग जाथे एक ठोक ह। अब चमन दिन भर में गांथबे त 30-40 ठी गांथ डारबे। हाँ। हो, 30-40 ठी गांथा जाथे। त एकर अलावा अउ का काम करथा तुमन का? आय? एकर अलावा अउ का काम करथा? एकर अलावा किसानी काम करथन, खेत खार। हाँ, खेत खार करथन। अउ का लगत हे, ए साल के दिवाली कइसना जाही? महंगाई वहंगाई? अब ये साल के कैसे तो देखना, ये साल महंगाई चलत हे, बहुत चलत हे, पानी कांजी के नाव लेके। पउर तो बढ़िया चलत रहिस हे, ये साल तो धप धप चलत हे। ये साल अच्छा चलबे नहीं करत हे। पउर रहिस हे अच्छा चलन हे, अब ये साल चलन नहीं है। तो दिवाली में कुछ संदेश दे देवा। आय? दिवाली में संदेश दे देवा। दिवाली में? दिवाली के संदेश दे देवा तो आपको। घर में मानथन दिवाली ला, घर में मानबो दिवाली ला। अभी जे लक्ष्मी पूजा तक ले रही है, और लक्ष्मी के पूजा एक दुआर थान के चल देंगे हमन, अपन घर में पूजा पाठ करेंगे। और रायपुर के बबा हर आज चिरई चुनगी लेहे आए हावय। ए रायपुर के बूढ़ा तालाब में रहवन आय। आके पूछत हन कि ओमन के दिवाली कइसना हे अउ चिरई चुनगी के ओमन के का, ओमन के जिंदगी में एह जगह रखथे। पिछले साल तो 20 रुपया, 10 रुपया था, वो अभी इस बार 20 रुपये में दे रहा है। इतना डबल डबल भाव हो गया है, जो है कम करने को तैयार नहीं है। बताओ। हर साल चलो ठीक है, हैं? हर साल लेथा आप? हाँ, हर साल। और हर साल दुआर में सजाथे ये चिरई चुनगी? हाँ, बिल्कुल, हाँ। कितना साल से करत हव? हैं? कितना साल से करत हव? मैं, हाँ, तो अब अब्बड़ साल से करत हव। क्या गिनती नहीं है, तो दिवाली में तो पूजा करना ही है ना। अउ कइसना रथे ए दिवाली, का फरक लगत हे आप मन ला? कत्ता महंगाई बढ़े हावे? अरे, अब्बड़ महंगाई बढ़ गए, तो कमाई भी बढ़े है, महंगाई भी बढ़े है, दोनों बढ़े है, तो ऐसने है, का है? सामने कमाई भी बढ़े है, तो महंगाई तो बढ़बे करही। दिवाली में संदेश दे देवा, कइसना दिवाली हे? सबो ला शुभकामना है दिवाली के। अउ का है, एकदम मस्त रहे, व्यस्त रहे, अपन अपन काम ला करे, बने असन मजा आए, अउ का, खेले कूदे, आनंद करे, भगवान की मर्जी है सब। त संगवारी कमेंट करके जरूर बताओ कि आप मन ला चिरई चुनगी याद हे बचपन में आप मन ला कि नहीं, अउ आप मन आजकल अपन दुआर में लगाथो कि नहीं, कमेंट सेक्शन में जरूर बताओ। इसने जाने बर देखत रहो हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़।